तो गाइस, देखिए, आज बड़ा बड्डा मैच होने आह्ला ऐ। पागल रफीकू ते बीबा होंदे बिच, जिंदा नांऽ गंजा बीबा। Yes, yes, yes. ते एह् मैच होने आह्ला। ए रफीकू, ते मैच दे रूल सुनी लैओ कि जेह्की इं'दे हत्थ स्टिक लब्भा दी, दस्सो जी स्टिक, एह्दे कन्नै इक दूए गी ताड़नी। ते स्कोर 5-5, जेह्का पैह्लें करी जा ओह् विनर। कस्टम होन लगा 1v1। ते मैच शुरू करना, जिसलै सीटी बज्जो मैच शुरू होई जाना। ते मैच दा पूरा मजा लैओ, कन्नै कन्नै वीडियो गी लाइक करी ओड़ो ते कन्नै शेयर करी ओड़ो। ते मैच शुरू होने आह्ला ऐ। चलो पैह्लवानो, कन्नै हो, चलो इक साइड, इक इक पासै हो। हां, ते चलो सीटी बज्जी। चलो, एह् धीरज इक, और रफीकू, बीबा होर इक, और रफीकू, पागल रफीकू अजें पिच्छें, पागल रफीकू बी इक ताड़ी गेआ, दो ताड़ी गेआ, 2-0, एह् 2-0, एह् 3-0, और रफीकू 0 ऐ, और धीरज 3 स्कोर, और रफीकू हारने कगार उप्पर एल्लै, रफीकू हारी सकदा। अगर मैच दा पूरा मजा लेओ दोस्तो, कौन जीतदा भला दिक्खो। एह् बड़ा शानदार मैच। नेईं, नेईं, एह् 0-0, एह् धीरज 4, 4-0। ना, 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 रफीकू होई सकदा। एह् शुरू निं होआ, 4-0, 4-0, चल पिच्छें। चलो, सीटी। चलो जी, 4-0। एह् शिप्पू 1, पागल रफीकू 1, 4-1, 4-1, 4-1। 4-1, 4-1। और रफीकू के वापसी करी पाग दोस्तो, तुसें केह् लगदा? चैनल गी सब्सक्राइब करो, लाइक करो। ये मजेदार। ए 2, 2, 2, 4-2। ओ नेईं, ए गलत, गलत, गलत। 4-2 दा स्कोर ऐ दोस्तो। 4-2, 4-2 दा स्कोर ऐ। चलो इद्धर आ। दिक्खो, स्कोर ऐ, एह् साढ़े गंजा बीबा, इं'दा स्कोर ऐ 4। एह् पागल रफीकू, एह्दा स्कोर ऐ 2। क्या तुसें लगदा कि वापसी करी पाग बाल्टी रफीकू? क्या लगदा रफीकू, वापसी होनी? होनी, होनी। तेरी तो जितना? बिल्कुल जीत। चलो जी। ओ नेईं, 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 थोह्ड़ा थोह्ड़ा फर्क रेही गेआ। दोस्तो, वीडियो गी टैप टैप करो सारे, सारे टैप टैप। एह् 3, 3, 3, 3, 3, 4-3, 4-3। ए, 4-4। दोस्तो, रफीकू होर मैच करने आह्ले न। और बड़ा जबरदस्त तरीके कन्नै शोर शराबे कन्नै खेला दे। गंजा बीबा डाउन होई दा थोह्ड़ा। हून इक, जेह्का इक ताड़ी उस जित्ती जाना। दोस्तो, वीडियो च बने रहो। Final round. इक मिंट, इक मिंट, सीटी निं बज्जी अजें। Final round. पैह्लवानो, केह् जोश ऐ थुआढ़ा? मेरा जोश ऐ। वाह! तेरा केह् जोश ऐ? ए तेरे दी। चलो, यार, सीटी निं बजदी दोस्तो। चलो, शुरू होई वीडियो। चलो, चलो, लास्ट, फाइनल, बड़ा मजेदार, मजेदार, मसालेदार, चटाकेदार मैच। हुआ। ओ, नेईं, नेईं, नेईं। ए, draw, draw, draw. एह् लब्भेआ निं वीडियो, दोबारा, दोबारा, चलो। ओह् ते बी रौला पा, चलो। ओए, इक मिंट, इक मिंट। चलो, शुरू। 4-4 दा, 4-4 दा स्कोर ऐ दोस्तो। गाइस, अब मैं रश मारने वाला हूँ। ये रश मारने वाला है। ओ, रफीकू विनर है। ओ, लास्ट रफीकू जीती गेआ। और लास्ट रफीकू गी थ्होंदा साढ़ी तरफ से WW दा हार। दोस्तो, रफीकू गी असें देनियां इक जोड़ी चप्पल। चप्पल रफीकू गी पाओ, गला चप्पली दा हार, चप्पलियां हार पोआया रफीकू गी असें। ते गंजा बीबा, तुकी केह् देना? गंजा बीबे गी इक चप्पली। इक भाएं चपली नुक्के इ'यां खा कुसै शा, ते भाएं पैरे ला जित्तियै। ते दोस्तो, वीडियो कनेही लग्गी, सनाएओ। ते सनाओ अग्गें, सनाओ पैह्लवान। प्लीज यार, बड़ी लग्गी। हां। थोड़ा लाइक सब्सक्राइब करा रो यार। हां। सपोर्ट करो यार। हां, तो जन भाई जन, हाय हाय। हाय हाय। और छोटे भाई ने बड़े भाई को रगड़ दिया आज बुरे तरीके से। और कल फिर से मैच आएगा, अगर आप फिर से कल देखना चाहते हैं। कल इंडिया वर्सेस पाकिस्तान का मैच, इंडिया या पाकिस्तान का वर्सेस वर्सेस होगा गाइस। वर्ल्ड कप की ट्रॉफी इस बार होगी कूड़ा चुक चुक। कूड़ा चुक चुक होगा कल, कूड़ा चुक चुक। गाइस, जरूर देखना इसी टाइम पे। और रफीकू को सभी बधाई दीजिए, रफीकू जीत गया एक चप्पल का जोड़ा। सभी कमेंट में लिखे, "congratulation, congratulation." Thank you guys, bye bye. Bye bye, bye bye, bye everyone. Bye bye करो। Bye bye guys. Bye guys.